भजन से सेवा रही। हम भोजपुरी गायक व्यास विशाल शर्मा, ग्राम पिपरा, पोस्ट डिघोलिया, थाना रघुनाथपुर, जिला सीवान, बिहार। रोआ सबके बीच में एगो हनुमान जी के भजन जा रहा बा। हमार चैनल के नाम बा व्यास विशाल शर्मा इंटरटेनमेंट। रोआ चैनल के सब्सक्राइब करी, लाइक शेयर कमेंट जरूर। नाल पर संगत करतानी मास्टर ओम प्रकाश जी, ग्राम इटहरी से। झाल पर संगत करतानी राजेश महतो जी, ग्राम रामगढ़ से। अब बेंजू पर संगत करतानी मास्टर अशोक जी, ग्राम सहचानी, थाना रघुनाथपुर, जिला सीवान। एगो भक्त वो हनुमान जी के दरबार में जाके कहता रे कैसे कि बाल ब्रह्मचारी धनुआ धारी के पुजारी गदाधारी देवता। बाल ब्रह्मचारी धनुआ धारी के पुजारी गदाधारी देवता। गदाधारी देवता कमवा को गदाधारी देवता, गदाधारी देवता, गदाधारी देवता, गदाधारी देवता। ब्रह्मचारी देनुआ धारी के पुजारी गदाधारी देवता। ब्रह्मचारी देनुआ धारी के पुजारी गदाधारी कमवा कोरेला बिचारी गदाधारी देवता, गदाधारी देवता। कमवा कोरेला बिचारी गदाधारी देवता, गदाधारी देवता। रउए से वरदान लेके और रउए के जरावे खातिर जब दौड़त रहे, नारद जी बात देखनी जाके विष्णु जी से कह देहनी कि देखा ई भस्मासुर भगवान भोलेनाथ के चढ़ के ले जाता जरावे खातिर। तले वहां के सुननी बात के नारी के रूप धर के, सुंदरी के रूप धर के जब चलल बानी तब भस्मासुर के भरमावे खातिर रास्ता में रोकले बानी। तब तक के पछेट के लेके चल गई बावे। आ जब देखले बा विष्णु जी के तो उहो के चहेटे लागल बावे। जाके वो पहाड़ के कांदरा में जब लुका गई बनी दोनों आदमी, भगवान भोलेनाथ और विष्णु जी। भगवान भोलेनाथ जब विष्णु जी के नारी के रूप में देखले बानी तो वहां के वीर्य स्खलित हो गई रहे। आ वही वीर्य के का कर गई कि बांस के फोफी में ओढ़ के आ ओकरा के रख दिया। बाद में भस्मासुर के जरा देनी, तब कांदरा में से निकल के गई बनी लोगी। तब भइल बा कि अभी गई क्या जाए करा के। वही समय जंगल में गईनी लोगी ना जाके अंजनी माता तपस्या करत रहली। जाके कहलो कि हमनी के पानी पियावो।
जब पानी लेके आई तो कहनी लोग कि गुरुमुख भइल बारू ना तो हमनी के पानी ना पिए पूछली कि कौन उपाय बा तो उपाय ये बवे आकि हमनी के हाथ से गुरुमुख हो तब पानी पिए गुरुमुख हो गई तब गुरुमुख जब होके लगली तो है कान द्वारा बांस के खोपी से वीर पहुंचा दिया गई है हनुमान जी गर्भ रह गई आउ है शिव अंश कहले बात तू हमें के होवे कि हौ तू अंश देखो हौ तू अंश देखो हौ तू अंश देखो हमें जटाधारी देवता हनुमान जी ऐसा रंगबाज केहू धरती पर देवता नहीं थे चारों युग प्रताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा चारों युग में रउआ अमर बानी हनुमान जी सारा देवता के रंगबाज बानी रउआ कैसे देखिए हनुमान जी के रंगबाजी देखिए हुआ कि जब लंका में पहुंचल रहनी तो मेघनाथ के हाथों वहां के ब्रह्मास्त्र द्वारा बंधन में बना गई मेघनाथ बुझत रहे कि हम ही वीर बलवान बानी हमरे से ब्रह्मास्त्र भी बना गई बने लेकिन ना हनुमान जी के दिखावे के रहे कि भगवान के भक्त कैसन होला ऐसे जानबूझ के ब्रह्मास्त्र में बना गई वहां के तब कहनी कि जा अपना बाप के बोला के लेके आओ तब उनका के परिचय दें कि हम के हई बात तू हमें के हो जब रावण आई बावे देखे खातिर कि कैसन हनुमान जी बाड़े कहां के बात कोई मन बाजी तू